होली क दिन हवे होखे दहाला, भौजी की सील प पिसाता मसाला। तो नमस्कार प्रणाम दोस्तों, हम गीतकार वकील कुशवाहा। जैसन कि मुखड़ा का तन्नी सा टेलर सुन रहा लो, बहुत ही शानदार मुखड़ा बा, एकदम न्यू ट्रैक पर, एकदम फुल एंड फ्री बा। तो एक पूरा सुनाई बहुत जल्द है। उससे पहले कुछ बता दे चाहता नहीं कि दोस्तों, जैसन कि हम बार बार वीडियो में बतावत नहीं हो कि हमारे पास कुछ न्यू ट्रैक, कुछ पुराना ट्रैक पर गाना शानदार शानदार लिखल बा। जे भाई के चाहे मामूली सा चार्ज दे के ले सकेला। तो कुछ भाई लोग फोन भी कैला तो फ्री में मंगला। तो हम सोचने कि फ्री में देला से बढ़िया बा कि चैनल के माध्यम से सब भाई के दे दी। तो मुखड़ा सुनल जा बहुत शानदार बा। आ एक एक क्यों भाई एकदम फ्री में गा सकेला एकदम पूरा। तो लेहल जा पहले मुखड़ा सुनल जा। होली को दिन हवे होखे दहाला, भौजी की सील प पिसाता मसाला। होली क दिन बाटे होखे दहाला, भौजी की सील प पिसाला मसाला। तो जेकर किस्मत में होई उहे खाई, मुर्गिया आजे भुजाई, मुर्गिया आजे भुजाई, भौजी की तावा प तलाई, मुर्गिया आजे भुजाई। तो भाई लोग, जे भाई कमेंट करी ओके गाना है फुल एकदम फ्री एकदम देहल जाई, वही के देहल जाई। जे कमेंट करी, जे आज संपर्क करी, एकदम फ्री में देहल जाई भाई। जे कोनो को चार्ज ना लगी। कमेंट ऐसे कहती भाई लोग कि कमेंट जे करी वही के देहल जाई, ताकि बहुत लोग गाना यही तरह चैनल पर लेके गा दिया, हमन के पते ना चली। तो जे के कमेंट करी वही के देव, ताकि हमके मालूम रहे कि भाई गावता गाना के। एकदम फुल एंड फ्री दे भाई को चार्ज लागी। या फिर बहुत ज़बरदस्त काल है वो फुल एंड फ्री गाना लेके आई। तो चैनल पर बनल रही। धन्यवाद, बहुत बहुत शुक्रिया आप सबका चैनल पर बने रहे खातिर।